ओम नमो भगवती वासुदेवाय नमो। नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज भिडियो रे आमे आपण मानकु कहिबाकु जाउछु आपणक पई आज आसंता कालीर दिनटी किपरि साब्यस्त हेबो, ए दुई दिन आपणकु किपरि कटेइबे, केउ सबु जिनिस रे आपणकु फायदा मिलिबो आउ केउ सबु जिनिस रे आपणकु सावधानता अवलंबन करबा पई पड़िबो, आपणकर लव लाइफ किपरि रहिबो, कैरियर किपरि रहिबो, बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो, ता सहित स्वास्थ्यर महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे आपण मानकु देबु। आउ ए वीडियो शेष रे आमे आपण मानकु किछि उपाय विषय कहबु जहा द्वारा आपण ए दुई दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक बनै परिबे। फ्रेंड्स, आगो को वीडियो आरंभ करिया पूर्व आपनको हमर रिक्वेस्ट कि जदि आपण हमर ए चैनल ले नुआ आछथि तो चैनल को सब्सक्राइब करंतु, सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्ये ऑन करंतु, जहा द्वारा समय समय सह हमर नुआ नुआ वीडियो रे नोटिफिकेशन आपणक पाखरे पहुंचिबो। आसंतु जानिबा किपरि रहिबो आपणक पई आजि आउ आसंता कालीर दिन। सबुठारु प्रथमे आमे आपण मानकु कहिबु कि कोन आपणक पई ए दुई दिन रे सतरे पॉजिटिव रहिबाकु जाउछि। जदि कहिबु फ्रेंड्स, आज आउ आसंता काली आपणक वित्तीय स्थिति रे काफी सुधार आसीबो। किछि नुआ आरंभ करिबा पई ए दुई दिन आपणक पई बहुत ही अनुकूल भरे रहिबो। आपणकर परिश्रम प्रयासर सार्थक परिणाम आपणक सामना को आसीबो। जो माने विवाह योग्य सेमानक पई कोनोसी भल प्रस्ताव मध्य आज घर को आसी पारे। यह सहित जदि आमे कहिबा फ्रेंड्स, समाज एवं संपर्कियों भितर आपणकर प्रभावशाली व्यक्तित्व आउ सरल स्वभाव कारणरू मान प्रतिष्ठा आपणकर बनी रहिबो। समय किछि मिलाजुला प्रभाव मध्य आपणक पई नै करी आसीबो, किंतु ताहा द्वारा बहुत भल फल आपणक पई बनिबाकु जाउछि। किछि टाइम रे अति संपर्कियों भितर जहा भी क्लेश चलीथिला तो से सबु दूर विशेष भाव में आपणकर हेबो। ता सहित संपर्क रे पुणी थरे मधुरता देखा देबो। प्रतिष्ठित लोकंक सह संपर्क बढ़िबो आउ जहा भविष्यत पई बहुत ही लाभदायक सिद्ध हेबो। धार्मिक स्थल को जीवार प्रोग्राम मध्ये आपणकर बनिबो, जहा द्वारा बहुत अधिक शांति एवं हल्कापन आपण विशेष भाव में अनुभव करिवे। घरे सुख सुविधा संबंधित वस्तुर किणा किणी मध्ये करिवे। कोनोसी दामी उपहार मध्ये आपनको मिली पारे। विद्यार्थी मानक विषय जदि कहिबा, विद्यार्थी माने तांको चाकरी संबंधित कोनोसी क्षेत्र रे इंटरव्यू रो जोगो मध्ये बनुछि। सेथि पई पूरा परिश्रमर सहित निजर कार्य रे प्रयास करंतु। निजर सिद्धांत रे कोनोसी भी प्रकार समझौता आज आपण आदु करंतु नाही। प्रभावशाली एवं प्रतिभावान लोकों सह अधिक टाइम आपण स्पेंड करिवे। एहा द्वारा आपणकर आत्मबल एवं आत्मविश्वास रे वृद्धि हेबो तथा नकारात्मक विचार मध्ये आपणकर दूर हेबो। भाग्य ठारू अधिक आपण आपणक कर्म उपरे विश्वास रखंतु। दिन आपणक पई आज बहुत ही भल रहिबो। आसंतु जानिबा आपणक पई कोन नेगेटिव रहिबो। जदि कहबा कोनोसी पारिवारिक कथावार्ता को नै भाई भौणी भितर लड़ाई झगड़ा होई पारे। घरर वृद्ध लोकों द्वारा सम्मान को खराब हेबाटू आपण बंचई रखंतु। ता सहित धर्म ना रे केही आपणकर नुकसान मध्ये करि पारे, सेथि पई आपण सावधान रहंतु। घरर कोनोसी वृद्ध लोकों स्वास्थ्य को लेके आपणकर चिंता रहिबो। डॉक्टर को पाखक मध्ये आपण जाई पारती। एहा सहित जदि कहिबा आपणको आपणकर स्वभाव रे ईगो को खत्म करबा पई पड़िबो, जहा द्वारा जहा भी सब प्रॉब्लम थिला सब प्रॉब्लम रे सॉल्व हेबो। कोनोसी भी योजना उपरे काम करबा पूर्वरु आपण विचार थरे करि नियंतु। कोनोसी दुखद समाचार मिलिबा कारणरू किछि टाइम रे आपणको मन रे उदासी आ नकारात्मक विचार मध्ये आसी पारे, किंतु आपण शीघ्र ही से सबरु बाहर को बाहरिबे। विद्यार्थी वर्ग पाठ पढ़ा अपेक्षा फालतू कथाबार्ता रे ध्यान केंद्रित करिवे। निजर महत्वपूर्ण कागज पत्र को बहुत ही अधिक संभाली के रखंतु, काहेकि ना जदि हजि जीवो तो मिलिबा बहुत ही कष्ट साध्य हेबो। घरे छोट कथा रे अकारण रे चिंता उत्पन्न हेबो, सेथि पई अधिक क्रोध करिबा ठारू दूरी रुहंतु। सामाजिक गतिविधि रो अधिक ध्यान न देई कि किछि अति संपर्कीय लोक आपणक उपरे नाराज होई पारंती, किंतु एक कथा उपरे ध्यान न देई आपण आपणकर कर्म उपरे लागि रखंतु। घरर वरिष्ठ लोकंकर मान सम्मान अवश्य बनिकी रखंतु। आसंतु जानिबा आपणकर लव लाइफ किपरि रहिबो। तो जीवन साथींकर भावनार आपण सम्मान करंतु। एहा द्वारा संबंध आहुरी अधिक मजबूत हेबो।
ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧ ଆପଣଙ୍କର ମର୍ଯ୍ୟାଦାପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। କୌଣସି ବିପରୀତପୂର୍ଣ୍ଣ ଲିଙ୍ଗୀ ଅଚାନକ ମିଳିବା କାରଣରୁ ଆପଣଙ୍କୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ପ୍ରସନ୍ନତା ମଧ୍ୟ ଅନୁଭବ ହେବ। ଘର ପରିବାରର ବାତାବରଣ ବହୁତ ହି ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ପତି ପତ୍ନୀଙ୍କ ଆପୋଷିକ ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କ ଘରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ବନେଇକି ରଖିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆଗକୁ ଆସୁଥିବା ଟାଇମରେ ବିବାହରେ ପରିଣତ ହେବାର ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ଯୋଗ ବନୁଛି। ଜୀବନ ସାଥୀଙ୍କର ଆପଣଙ୍କୁ ଏବଂ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସହଯୋଗ ମଧ୍ୟ ମିଳିବ ତଥା ଘରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସକାରାତ୍ମକ ବାତାବରଣ ବନି ରହିବ। ଏହା ସହିତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ନିଜର ବ୍ୟସ୍ତତାରୁ ଆପଣ କିଛି ଟାଇମ ବାହାର କରିବେ ଆଉ ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ବଢ଼ିବେ। ପରିବାରରେ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ସମୟ ମଧ୍ୟ ଦେବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ପରିବାରରେ ଆପଣଙ୍କର ରେସ୍ପେକ୍ଟ ଆହୁରି ଅଧିକ ବଢ଼ି ମଧ୍ୟ ଯିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା 2 ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ବ୍ୟବସାୟରେ ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ପରିସ୍ଥିତିର ପ୍ରଭାବ ବନୁଅଛି। ଧନ ସମ୍ବନ୍ଧିତ ଲେଣ ଦେଣରେ ବହୁତ ଅଧିକ ଆପଣ ସାବଧାନ ହୋଇକି ରୁହନ୍ତୁ, କାରଣ ଧୋକା ହେବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ବନୁଛି। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଅଫିସର ମାହୋଲ ବହୁତ ହିଁ ଶାନ୍ତିପୂର୍ଣ୍ଣ ବନିକି ରହିବ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଯଦି କୌଣସି ପ୍ରକାରର ନିବେଶ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ବିଶେଷ ଭାବରେ ସେସବୁ କାର୍ଯ୍ୟକୁ ବହୁତ ଗମ୍ଭୀରତାର ସହ ଆପଣ କରିବେ। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ହି ଭଲ ରେଜଲ୍ଟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଦିନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। ଚାକିରିରେ ନୂଆ ସମ୍ଭାବନା ମିଳିବାର ଆଶା ରହିଛି। ଏହା ସହିତ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଅନ୍ୟର ହସ୍ତକ୍ଷେପ ଦ୍ୱାରା କର୍ମଚାରୀଙ୍କ ଭିତରେ ମତାନ୍ତର ହୋଇପାରେ, ସେଥିପାଇଁ ନିଜର ନିର୍ଣ୍ଣୟକୁ ପ୍ରାଥମିକତା ଦିଅନ୍ତୁ ତଥା ବ୍ୟବସାୟିକ ଗତିବିଧିରେ ନିଜର କଡ଼ା ନଜର ରଖନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଅଫିସରେ ପଲିଟିକ୍ସର ଶିକାର ହୋଇପାରନ୍ତି, ତେଣୁ ଟିକେ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଏ ଦିନରେ ଆପଣ କୌଣସି କାରଣରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଅଧିକ ଟାଇମ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ସହଯୋଗୀ ଆଉ କର୍ମଚାରୀଙ୍କର ଉଚିତ ସପୋର୍ଟ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କୁ ନିଜର ଉଚ୍ଚ ଅଧିକାରୀଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଏବଂ ବ୍ୟବସାୟିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମତାରେ ବହୁତ ଅଧିକ ସଫଳତା ମିଳି ମଧ୍ୟ ଯିବ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣ ବିଶେଷ ଭାବରେ ବହୁତ ଗମ୍ଭୀରତାର ସହ କରନ୍ତୁ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମତା ପାଇଁ ପ୍ରୋତ୍ସାହନ ପ୍ରାପ୍ତ ହେବ, ଯାହାଦ୍ୱାରା ସେମାନଙ୍କ ମନ ବହୁତ ହି ପ୍ରସନ୍ନ ମଧ୍ୟ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବେ 2 ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବହୁତ ହି ଉତ୍ତମ ରହିବ ତଥା ଆପଣ ଊର୍ଜାରେ ଭରପୁର ରହିବେ। ଆପଣ ନିଜେ ନିଜକୁ କାଫି ସୁଖୀ ଆଉ ଚିନ୍ତାମୁକ୍ତ ମଧ୍ୟ ଅନୁଭବ କରିବେ। ତା ସହିତ ଏ ଦିନର ସମୟ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଦୃଷ୍ଟିରୁ ବହୁତ ହି ଭଲ ସମୟ ରହିବାକୁ ଯାଉଛି। ଏହା ସହିତ ଯଦି କହିବା ନିଜର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ 2 ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଆମେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେଉଁ ଉପାୟ ବିଷୟରେ କହିବାକୁ ଯାଉଛୁ, ଏ ଉପାୟ ଆପଣ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ କରିପାରିବେ। ବିଶେଷ ଭାବରେ ଯଦି ଆମେ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବୁ କି ଆପଣମାନେ ବିଶେଷ ଭାବରେ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ଘରର ଈଶାନ କୋଣ ଅର୍ଥାତ୍ ଘରର ଉତ୍ତର ପୂର୍ବ କୋଣରେ ଏବଂ ଘରର ପୂଜା ସ୍ଥଳରେ ଆପଣମାନେ ଗୋଟେ ଘିଅର ଦୀପଟିଏ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ମାନସିକ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଶାନ୍ତି ମିଳିବ ଆଉ ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ମଧ୍ୟ ବିନାଶ ହେବ। ଭିଡ଼ିଓ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।